जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के वीडियो ला मैं ह सुबह टाइम शुरुआत करत हूँ संगवारी हो। और अभी बज गए 11, 11:15 हो गए संगवारी हो टाइमिंग ह। और जैसे कि आप मन ला पता है कि आज छत्तीसगढ़ के सबसे पहली त्यौहार हरे हरेली त्यौहार। त आप जम्मो संगवारी मन ला हरेली त्यौहार के गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामना। तो संगवारी हो, आप मन घर पूजा कर डले कि नहीं करे हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ कैसे टाइप आप मन पूजा करथो, वहू ला बताहू, ठीक है। हमर घर तो दिखाथो आप मन ला, देख सकथो आप मन तुलसी चौरा मेड़ा, मतलब जो भी लोहा के जो सामान होथे ना, वही मन के पूजा करथे आज के दिन। तो हमर यहाँ रापा, कुदारी, जो भी मतलब लोहा के सामान है, ओकर हमन आज पूजा करे हवन। देखे हो आप मन ह, देख सकथो आप मन ह ओदे। और पानी भी गिरत संगवारी हो, आज के दिन पानी गिरना जरूरी रथे, ऐसे लगथे। और आज के दिन से ही मतलब रोज फिर झड़ी लग जाथे, रोज पानी ही गिरथे। तो संगवारी हो, आप मन वीडियो में लास्ट तक बने रहना, देखथन आज का का होथे तेला। और यहाँ तो आज जबर हरेली मनाथे कार्यक्रम, है ना। तो कुछ कुछ मतलब शाम को होथे, तो हमन शाम को देखे बर जाथन। तो अगर मैं आज जाहूँ तो आप मन ला भी दिखाहूँ। और मंदिर से तो आ गे हूँ संगवारी हो, आज थोड़ा सा लेट से गए हूँ, 9 बजे गए हूँ और 1 घंटा में आ गए हूँ, 10:30 के आ गए हूँ। काबर कि आज थोड़ा ज़्यादा भीड़ नहीं रहिसे, मोला ऐसे लगथे कि सुबह सुबह ज़्यादा मतलब भीड़ रथे, ऐसे लगथे संगवारी हो सुबह सुबह, ओकर कारण मैं ह थोड़ा लेट से गए हूँ, तो 1 घंटा लगिसे मोला वहाँ। तो अभी मंदिर वंदिर से तो आ गए हावों और चलो देखथन, बने रहो आप मन आगे वीडियो में का का होथे तेला, ठीक है। त संगवारी हो, पापा एती बर दाल चावल निकालत रहिसे और ये हरे संगवारी हो बैगा, जेमन ह घर घर जाके नीम के डारा खोंचथे हरेली तिहार में। हमर यहाँ भी खोंचा हे, देख सकथो आप मन ह। और ये मन हरे संगवारी हो हमर पड़ोसी लइका, जेमन ह गेड़ी चलावत हे, देख सकथो आप मन ह। दू झन बस चलात रहिस संगवारी हो हमर पारा में, बहुत अच्छा लगत रहिसे, पर देख के हमन भी छोटे छोटे रहन ना, तो हमन भी ऐसी गेड़ी चलान संगवारी हो। बचपन के याद एकदम ताजा हो गए संगवारी हो, मस्त लगत हावे। अभी हो गए शाम के बेरा और एती बर देखो माँ तैयार होत हवे और एती बर मोर भाई देखो सामान लाए संगवारी हो, सामान मंगाए हो कुछ तो वही ले लाए तो जगह में रखत हवे। तो अभी तो मैं ह फ्रेश हूँ संगवारी हो, काबर कि मुँह कान अजीब टाइप लगत हवे। और एती बर अभी पूजा पाठ करबो, भोग वोग लगाबो, फिर उपास ला तोड़ेंगे अपन। तो अभी मैं ह सेवई बनाऊँ करके सोची हूँ, तो एती बर एदे सामान वामान लाए संगवारी हो, दूध वगैरह एदे सेवई बनाऊँ करके सोचे हावों। तो चलो फिर फ्रेश हो जाता हूँ, ओकर बाद मिलता हूँ। और जल्दी से पूजा पाठ भी करना है ना, तो जल्दी से बनाऊँ वाला। तो बने रहो अपन ब्लॉग में और एंजॉय करो ब्लॉग ला, ठीक है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि आज सेकंड सावन सोमवारी हरे, तो मैं ह भोग लगाए बर सेवई बनात हो संगवारी हो। देख सकथो आप मन ह, हमन सुबह टाइम सिर्फ प्रसाद बर चीला बस बनाए रहेन संगवारी हो, घर में कुछ नहीं बनाए रहेन, तो शाम को सेवई बनात हो। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं ह करहूँ दिया बत्ती के तैयारी, तो तुलसी के दिया ला ले जात हूँ। तो चलो आप मन भी पूजा रूम में। और ये हरे संगवारी हो हमर छोटे से पूजा रूम। तो अभी मैं ह दिया बत्ती के तैयारी करहूँ संगवारी हो, तो फूल बत्ती वगैरह बनाहूँ। तो चलो दिया बत्ती के तैयारी करे के बाद मिलथों आप मन ला, ठीक है। तब तक आप मन ह बने रहो वीडियो में और एंजॉय करो वीडियो ला। संगवारी हो, एती बर मोर दिया बत्ती के तैयारी हो गए हे, देख सकथो आप मन ह एदे। और ये साइड भोग बर भी मैं ह भोग लान डले हूँ संगवारी हो, देख सकथो आप मन, सेवई और केला के भोग लगाहूँ। तो चलो फिर आप मन ला दिया बत्ती करे के बाद मिलथों मैं ह। पूजा पाठ हो गए कंप्लीट और अभी खाना वाना बनही। तो एती बर मुनगा सुधारे, मुनगा सब्जी बनही, मतलब बनही अभी घर में। तो आप मन ला मैं थोड़ा देर बाद मिलथों संगवारी हो, काबर कि थोड़ा काम हवे, ओला करहूँ, ठीक है। तो संगवारी हो, मैं अभी फल खा के अपन उपास ला तोड़त हावों। पीछे साइड अंधेला है संगवारी हो, काबर कि हमर घर के फ्यूज ह उड़ गे हावे। संगवारी हो, अभी हो गए 7:45 और खाना पीना नीचे साइड बनत हवे। और मैं तो फलाहारी कर चुके हूँ संगवारी हो, पूजा पाठ करके फलाहारी कर चुके हावों, जैसे कि आप मन वीडियो में देखे हावो, ठीक है। तो खाना पीना भी बनत हे, बनही, ओकर बाद खाबो संगवारी हो, काबर कि थोड़ा भूख भी लगत हवे। और दोपहर में ज़्यादा भूख लगथे, ऐसे लगथे, फिर जैसे जैसे खाए के टाइम आथे ना, वैसे वैसे भूख ह मतलब सिरा जथे, भूख ही नहीं लगे, है ना। तो आज के वीडियो इतना ही रखथों संगवारी हो, आगे और कंटिन्यू नहीं करत हों, ठीक है। कैसे लगिस हे बताहू जरूर, और अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब जरूर कर देना। तो मिलथों कल के नया ब्लॉग के साथ नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, श्री शिवाय नमस्तुभ्यम।